happened. खड़ा हो अभी तो अच्छे है, उधर जाओ आओ आओ खलास हो गया कल आ जाओ ओ देखने के लिए हला अरे इडत नहीं ओए इडत नहीं ओ अमन भाई ओ इधर था नहीं इधर আমি হাল্লা করতে হাল্লা করছিলাম এমনি দিলে আছে না পাওটা বেয়ে এমনি দিলে আইসে আর
হাসিটা হোক প্রায়।